हाँ सा पवन जी, आज एक बात रो दो भाग आगे हुणाया। हाँ भाई। आज तीसरो भाग, अंतिम भाग हुणा दो। हाँ ओ। तो सा वण वो पंपासर नगरी रो हेठ रो बेटो हो नी। हाँ भाई। ओटे सबरा नदी रे किनारे रहतो। हाँ भाई। हमें बा नागण हनोन करन रवान हुई, पासी आई री घरे। आहा। पासी घरे आई न बो फूल नदी में बह गयो, बो फूल बूझ गयो। ओहो। तो बहतो बहतो 30-40 कोस आगे एक राजा री नगरी। हाँ भाई। तो राजा रो कंवर अलबेलो। हाँ, हाँ। बो नदी रे किनारे गयो झूलणे वास्ते। ओहो। तो उणे हाथे साथी संबंधी हाथे। हाँ, हाँ। तो पांच हात जणा हाथे आज उण नदी रे मों डुबकियो मारे, हिनोन करे। हाँ, हाँ। तो बो फूल है, सालतो, सालतो, सालतो पाणी रे माथे तिरतो, तिरतो, तिरतो धके गयो ही परो। हाँ, हाँ। बो फूल उठे गयो, हमें बो किलोमीटर सेटी रियो। हाँ, हाँ। एन फूल री वासना आवण ढूकी। ओहो। पण फूल री वासना आवण ढूकी ने मन कंवर बीजो तो है, नोन डुबकियो मारा ने कंवर विचार कीनो रे वासना कों री आवे। हाँ, हाँ। जड़े न बो फूल ले में आयो। फूल आयो। आवे। एन उण फूल ने खोसन बारे लियो। आवे। एन जान जोवे जो तो बो फूल है, वो एड़ो अजबरो फूल। आहो। तो बो फूल एड़ो जो नेड़ी नंग दी नी। आवे। कोई दरखत रो फूल नी। एन डगडगाट करे। आवे। तो बिना एक अंतर री वासना आवे। ओहो। बो राजा रो कंवर फूल देखते ही विचार कीनो रे, अण फूल रे जो बांधण आली, जो सुरंग, जो वासना लेवण आली, आवे। बिने हाथे मारे ब्याह होणो सही छे। ओहो। वो फूल लेन राजा रो कंवर धड़ाक देण चढ़िया घोड़े जको दे राजधानी। आवे। राजधानी गया परा। एन बो राजा रो कंवर सीधो जान ऊंधी ओरड़ी और मोंधी ओरड़ी हुई, जटे नी दीपक जळ्या। आहा। बटे जान हो गयो। ओहो। तो बे रोटी बाटी री टेम हुई। हाँ। एन भाई हमें रोटी जीमने कंवर सा आई। आवे। तो जण टेम रे रोटी जीमने आयो नी। ओहो। तो भेळा संगती साथी भेळा गया, बोने पूछ्यो, रे भाई, मारो कंवर सा कटे? आवे। तो बाई कह्यो के कंवर सा हाथो आया तो अटे ही है। आवे। तो कंवर सा बन ना दियो के भई मारे घरां पूछे, मारो केजो मती। हाँ, हाँ। एक आदमी उण भेळो संतरी उण कह्यो। आवे। कि मैं हिनोन करया। हाँ, हाँ। नदी में फूल बूओ आयो। ओहो। एन बो फूल लादो कंवर सा के अण फूल रे जकी वासना लेवण वाली ने मने मारो ब्याह करणो। ओहो। राजा तो है अंधारी ओरड़ी में हूता है। कंवर सा तो है। हाँ, हाँ। राजा कह्यो रे अण फूल रे जो राखण वाली कोई कंवारी है, परणोड़ी है तो कौन है? हाँ भाई। ब्यावती वे तो थोड़ी ब्याह करे। ओहो। हुआ भाई, राजा गयो उन्ने कंवर ने मनान लायो। हाँ, हाँ। कंवर ने कह्यो, देख कंवर सा, हाँ, हाँ। हठ कर मती। हाँ भाई। अण फूल ने वासना देवण वाली, अण फूल ने राखण वाली जो कंवारी है कि परणोड़ी भाई पतो नहीं है। हाँ भाई। इने वास्ते वो कंवर सा के भले परणोड़ी हो चाहे कंवारी हो। हाँ भाई, मारा तो विवाह करना होना। मारा तो विवाह उणु करनो। हाँ, हाँ। अरे भाई, तो पतो लगाओ भाई। हाँ भाई। हुआ भाई, राजा धड़ाक देणी दूती रहती हेमो नाम। हेमो दूती ने बुलाई। हाँ भाई। हेमो दूती ने बुलाई, आवान के हेमो दूती आई, उठ फटाक तेरे तैयार हुई। हेमा बोली, भाई बोलो राजा, कहूँ मारो काम पड़ियो? आहा। जणा राजा कह्यो, आहा। ओ देख ले फूल। हाँ भाई। अण फूल री वासना, अंतर री वासना आवे। आहा। अण फूल री वासना लेवण की लावणी मारे कंवर सा री। हवे। हेमो विचार कीनो, हेमो कह्यो कि लावण करण वाली तो भाई मने ठा है नी। हाँ भाई। उन पतो लगाय देव। हाँ। मने बदले में देवो कऊं? हाँ। राजा कह्यो के अण बात रो पतो लगावे। हाँ, हाँ। बने साइड में 12 गांव दीधो। हवे। 12 गांव रो कह्यो न, हेमो बिसा लालस पड़ियो। हाँ। हेमो कह्यो रे, ओपी पतो लगा देवो तो परणी करणी तो ओरे आए, ओमणो गांव 12 आ जाए। हाँ। हेमो आपरे सीधी गी घरे। हाँ। घरे जाते ही ना आपरे वो जादू बगतर पहरियो है। हाँ। जादू बगतर पहरते ही झट देणी बणी हांवळी। ओहो। हांवळी वण ने में उठो रवाने हुई। उड़ती उड़ती वे नगर नगर सेक करिया। हाँ भाई। अण नगर, अण नगर, अण नगर, अण नगर। तो हमें वा फरती, फरती, फरती सेक करती जावे। आगे हमें एक धके नगर सेक करणो है। हाँ भाई। धके निकली ज्यों तो वा किलोमीटर सेटी री। हाँ भाई। है बण अंतरी महल बनायोड़ो। हाँ भाई। पण महल रे मों जैसा चार दीवार में बे फूल लागोड़ा। हवे। अन सुगंधी आवे। आ पाड़े ओ निकली आगे गी, लारे वा सुगंध आवे पाछे टीम। वो तो दक्षिण में जाए तो पूर्व में आवे। हाँ। बा ओटो झट देणी वळी पासी, पासी वळी जो तो बण महल रे कने आन होली फर ओटो दियो है। ओहो। एन बण नागणी रे माथे रे बा फूल गुंथायोड़ो। हवे। एन बण सेठ रो माथो दियोड़ो गोडे रे माथे। हाँ। एन पति देव री बण माथो गोडे रे माथे, माथो दियोड़ो बो हूतो ऊंग में। ओहो। एन आया जो पंखी वाह वाह ढोले। ओहो, जियो घणा। आ सीधी दूती उठूं उतरी नीचे, हंवळी रो बेस छोड़ एन बूढ़ी माजिया रो बे बणा दियो। हवे। महल रे जान दरवाजो खटकायो। आहा। दरवाजो खटखटायो, बण नागण होळे पति देव रो माथो आगो ले। हवे। नीचे तकियो लगा। आहा। एन भाई ऊंग में जाग जाई जो है जो होण ना उड़दंग दीनी। हाँ भाई। तो बा बूढ़ी डोकरी। ओहो। अब उण कह रे भाई, हूँ तरसो मरूं, मने कोई पाणी पाओ। हाँ भाई। उठे गी ने डोकरी देखी, ओहो, तू तो म्हारी भतीजी, हूँ थारी बुआ। हाँ भाई। अरे तो नागण विचार कीनो भाई, कौन ठा, म्हारे पिताजी रे बहन ही तो परणावड़ी है तो कौन ठा? हाँ भाई, कौन ठा है कौन? ओ भाई, आओ रा बुआ जी घरे। हाँ, हाँ। बुआ ने घरे लाई है। ओहो। एन बुआ ने लाई घरे, ने बुआ हाथ फेरियो भतीजी रे। हाँ, हाँ। बात कीनी बया, थू तो भतीजी जलमोड़ी कोई नी। हवे। जदी म्हारो ब्याव कर दियो। ओहो। एन हूँ पासी पीर आई को नी। नी। मूं तो म्हारे कोई काम जावे ही, मैं थारो पड़को पड़्यो, मन लागी तर। एन पाणी पियो, हूँ थने अबे मत जो धरती माथे थू लादी। ओ बा भाई, उण बुआ ने भतीजी कई बातों बड़ी। आहा। एन के मने भतीजी कहे, बेटा, मन तो भाई, बुआ कहे, बेटा, म्हारे तो मोड़ो वे। हाँ भाई। एन हूँ कोई काम जावे ही। आहा। एन म्हारे ही घरे ब्याह वे। हाँ भाई। एन आगे कोई सावळ देवणा कोई जावे ही जो अण कारण हूँ तरो मरे बैठी हो, पाणी पियो। हाँ भाई। भतीजी ने कहे, थने ही सावळ दूं। हाँ, हाँ। तो ही म्हारे घरे ब्याह है जो आज। हाँ, हाँ। तने लेवणे, हूँ तो आई थने लेवणे, लेने जाऊँ। हाँ भाई। तो के बुआ, घणी आ हूँ। अन थू म्हारे अठे मेहमान आई है। हाँ भाई। तो थोड़ा नाश्तो ही कर ले। ओहो। ओ भाई, थारे अठे कोई सूला नी, कोई मने कई दिए नी, तो नाश्तो केम करी? हाँ भाई। ओ वाह भाई, दूती ने देवानो नागण है आ तो। हाँ। मनसाधारी है तो कोई न कोई तो बना बड़ी देवा खाणा बणावे। हाँ भाई। उण भतीजी आपरे हाथ में अंगूठी। हाँ भाई। नागण ने हाथ में अंगूठी जे थाल परो लगा नीचे ओसाड़ लगायो है। हाँ, हाँ। माथे पर हाथ फेरियो अंगूठी पैर। हाँ भाई। हाथ फेरियो ने 32 भोजन 33 साग तैयार हो गया। तरह तरह रा भोजन। हाँ, हाँ। ओ तरह तरह रा भोजन बण्या, बणी बाद बुआ री बा बनोड़ी आई दूती री मीट लागी अंगूठी रे मो। हाँ भाई। आ अंगूठी जो अब पड़ जावे तो नागण रो पापो काट दो। ओ वाह भाई, अब कई बातों करी। हाँ भाई। बस नाश्ता पाणी किया। रोटी बीजी जीम ने कहो के भतीजी के। हवे। वीटिया केड़ी के मने दे दे, हूँ हाथ में पेरूं। हवे। वा भतीजी जणे भुआ में कठे जाए। हाँ, हाँ। बा वीटी दीनी जणे हाथ में पेरी, कई जोई टी उंगली हेंगा में घाती। हवे। हाथ में उंगली वीटी घाती, कई जी भुआ भतीजी के थारे महल बता के। हवे। तो बा फर फर ने बने कोई आ ओ है, नोन घर है, अठे आ ओरड़ी है, अठे होवणो निवास है, अठे बेवणो निवास है, रसोई घर है, हेंग बताए। हवे। बताया तन कहे तो यूं करतो करतो नागण ने बा वीटी भूल गई। हाँ। बण कहे कि म्हारे एक 5 मिनट कोई काम है जो हूँ जान पासी आऊँ के। हवे। तो के बुआ जी जाओ परा। ओहो। ओ वाह भाई, बुआ तो ओटो बा नीचे उतरती थकी उड़ी जको सीधी गी होना री दुकान में। हवे। होना री दुकान में जान होनी जी ने कहे, एड़ी एड़ी नग एड़ी वीटी कर दे। हवे। ओ वाह भाई, होनार कहे भाई, एड़ो नग तो मळे कोनी सेम तो। हवे। अने नकल रो नग तो मिल जाई। हाँ, हाँ। पण सेम एड़ो नग तो नहीं मिले। ओहो। तो अने नकल रो नग आवे, एड़ो एड़ो। हवे। तो एड़ो एड़ो सफेद नग, बेड़ो बेड़ो नग मो कर वीटी बड़ी बड़ी तोल में बड़ी बड़ी वीटी के बणा होनार दे दी। हाँ। बठूं वीटी देती। हाँ। सीधी राजा ने जान कह्यो, राजा ने जान कह्यो के फलाणी जगह सपरा नदी रे ऊपर ये अंतरियो महल बणायोड़ो है। ओए। बा उण महल में बैठी है। बा है नागपुत्री। ओए। हमें उठे जाऊं मूं पासी। हाँ। चेज घणी हो जी, घंटे भर जी होगी मारे। ओए। थे उठूं हम्बन घोड़ा बीजा ले, हवे। चार सजना भेळा ले जोरा, आपरे फौजी। हवे। एन थे थोरे उठे सैनिक लेन आवर। हवे। बोने कहन पासी उठूं नीची उतरी थकी उड़ी जको फटा देण दे बण नागण ने महल। ओहो। वो भाई नागण ने महल गई पासी बुआ बण। जान बा वीटी ही जकी बा नकली वीटी ही। बा वीटी घड़ा ने दी, बा जो पासी आपरे भतीजी ने दे दीनी। ओहो। नागण ने कहे कि आ वीटी ले भाई, हूँ तो पोंतर की थारे वीटी ले री। हाँ। नागण वीटी देख, फिर घा दिया उंगली। हाँ भाई। तो नागण ने लाल ई बात रो ठा नी, भाई आ तो दूती है, जणे वीटी रो हमने बदला बदलो कर दियो। धोखो की ना है? धोखे रो ठा ही नी। हाँ, हाँ। हमें बा वीटी घात दी नागण आपरे हाथ में, हमें कह्यो, बुआ कह्यो के पावणा हूता है, बैठी कहूँ करे। हाँ। हालो वहाँ पे फरना वाट, बाग बगीचे में जाना हो, हाँ, हाँ। स्नान कक्ष में जाओ, वटे फरनो हालो। हाँ भाई। मोई तो वो हदा तो हनोन कटे करे, तो बटे मने बता, हूँ कटे जा, थारे बाग हगड़ो लागुड़ो। हाँ, हाँ। तो बात अंशाधारी नागणी जो बनता आपरे नरा फरने वास्ते टीटी जो बाग लगाड़ो जोरदार। हाँ भाई। ओवे भाई बा दूती भुआ बनोड़ी, भुआ न भतीजी दोई उतरी दम दम मेले नीसी, बो आपरे जो वो सेठ हूतो हो। हाँ, हाँ। तो उन्हें हाथ रे मो दूती रे बा वीटी घातोड़ी। हाँ भाई। जो वो उन्हें हाथ में तो ध्यान रियो को परी पैर हाथ में उन्हें हेठ मत फेर दियो। आहो। तो हेठ तो ऊंघीज गयो, लरीज गयो। ओए। पासे वीटी उन लेना आपरे बीजा के गादे हाथ में बाहर काढ़। ओहो। अब वा नागण अन बा दूती दोई भुआ भतीजी वो भेळी ढळगी नीसी। तो फिर तो बोने कहोड़ो हवे। कि मेड़ जाओ अन बाग बगीचे में फरो। हवे। अन थे है जको अजुर। हाँ, हाँ। आठ महलों सेठी लेगी। हवे। बिने दूती ने पूरो देवनो, बीटी ने कने है नी। हवे। अण सवा अणु कोई, बीटी सवा अणु कहीं होवे को नी। नी। ओ वाह भाई। हवे। अठीने बे सेठी जगह उबा न बोने असारो दियो उण दूती। हवे। क्या है? आ में भुआ धके धके बे, मां भतीजी नागण लार लार बे। हाँ। एन वे सैनिक लारों आया, झट दणी उन पकड़ ली। पकड़ी उनके भुआ, भुआ, भुआ छोड़ा, भुआ छोड़ा, अरे कुण है, कुण है, कुण लेन जावे, कुण लेन जावे? यूं कन मन भुआ, भुआ किन हाको, कुण मरे, कुण मरे, यूं की ना। हाँ, हाँ। एन बोने के लेन कूदो परा के। इशारो दियो। हाँ। तो नागण ने पकड़ी, नागण विचार कीनो के मैं और मौत आई रही। हाँ। नागण वो ऊपर हाथ फेरियो। हाँ, हाँ। अन भाई स्त्री रूप मिटा दूं, नागण रूप में आऊं री। हाँ। अन पछे उने खत्म कर दूं। ओहो। ऊपर हाथ फेरियो जण टेम रे में वीटी निकली, नागण ने ठा पड़ गई। हाँ। ओ अब मसल होयो, आ कोई भुआ नहीं है। हाँ। आ कोई दूती है। हाँ। आ वीटी बीजी। वीटी हागी है नहीं। हाँ। अब भाई बने पकड़। हाँ। एन लेता ही थका रवाना। हवे। अब भाई बन बैल में साड़ दिए। हवे। एन बैल जोत रवाना हो गया। ओहो। नागण विचार कीनो, हमें ओ पे जो घणा करो तो हमने हेठ ने गर्दनी ने मार दे। हाँ, हाँ। एन आपो कने करामात कहीं है नहीं। हाँ, हाँ। वाह भाई, नागण बार हाथे हाथे गी परी बन राजधानी में। ओहो। बन राजधानी में नागण गी है। एन नागण गी जो तो उठे पूछ्यो भाई राजा ने, राजा के। हाँ भाई। हूँ, मारो ब्याह हुयोड़ो है। हाँ, हाँ। एन मने अठे क्यों लाई? हाँ भाई। तो के ब्याह हुयोड़ो है तो मारो कंवर थने परणी जी। हवे। थू बोले राजी खुशी हूँ परणी जी। राजी खुशी हूँ परणाओ। हवे। नी जोरा मर्दी हूँ मारो कंवर थने परणी जाई। जना उनके नागण कह्यो, 3 महीनों री मने मोजल है। हाँ, हाँ। 3 महीनों रे वास्ते मूं यो मारे जप करूं। हाँ, हाँ। मारे 3 महीना में जप करूं, 3 महीना में मारे पण है। हाँ भाई। हूँ ब्याव करूं कोनी। 3 महीना में ब्याव कर दे। ओहो। हूँ तप क्यों करूं कि मारे माथे में गूंथावण वास्ते अजब रा फूल सहीजे केवड़े रा। ओहो। जो ए हूँ तप जप करूं ने मारे फूल मारे भगवान ईश्वर भेजे के। हाँ भाई। 3 महीना री मने मोजल दो री। हाँ भाई। न्यारो मकान दे दियो। उनके न्यारो दो मकान। हाँ भाई। ताला कुंसी मारे हाथ रही। हाँ भाई। मने उठे एक पाए मकान दे दो। हवे। तो उन राजा रे कोई कमी तो ही कोनी। तो एक पाखती मकान हो, तो बन रानी ने मकान दे दियो। अरे। मकान दे। हाँ भाई। एन ताला कुंसी, ताला दिया, बनी आप रे कुंसी बन दे दी। हाँ, नीचे आगे पोरा तू भरा दिया। ओहो। ओ वाह भाई, अने बन नागण विचार कीनो रे, आ वीटी आपो कने है नहीं। हाँ भाई। फस तो गया, बा दूती ही। वीटी आपो कने वे, तो आपे के जेड़ो रूप कर दो। हाँ भाई। ओ वाह भाई, वो नागण ने घरो धणी सेठ जागो। ओहो। जागो ज्यों तो कोई नागण बीजा कोई नहीं। ओहो। हमें वो आप अडी अडी फरे। हाँ। ए नागण, नागण करे। ओहो, जियो घणा। इयो करतो देखिया, अने मिनी बोली कुत्ते ने कह्यो। हाँ। कि वो अपनो भगवान है जो आज अपने नागण तो को ले गया। हाँ। एन अपनो भगवान यूं फरे, ऊपर जिए बसाई। हाँ। एन ओपे ने आज कितना ने अपन लियो लियो फरे। हाँ। एन इनो दुख निवारण अपन करनो है। ओहो। कुत्ते कह्यो कि देख मिनी। हाँ भाई। हेर में तो जाणो मारे हारे नहीं। कि हेर में तो मारे उठे पुलिस वाला घणा है। हाँ भाई। हेर में बड़ते ही मारे उठे मारे जाति रा खराब घणा है। हाँ भाई। उठे मैं गांव में तो मूं हालूं नहीं, ही में थारे हाथे मूं हाल जा। मिनी के ही में तू मारे हाथे हाल, गांव में हूँ पूरा पूरा गांव हाथे जो हूँ घर घर। हाँ भाई। हमें हुआ उठूं तो मन सेठ ने कोई धीज बंधाई मिनी। हाँ भाई। उनके सेठ, मैं जाऊँ फरने वास्ते, नागण हो जठी मैं खबर लिया। हाँ, हाँ। जो मने खबर मिली, हाँ भाई। तो ही थने खबर दे हूँ। अन जो नागण मने नहीं मिली, तो ही थने खबर दे हूँ। जड़ तक मैं पासा 6-7 दिन अडीकणो पड़ी। हाँ, हाँ। हमें उठो कुत्ते मिनी दोई हाथ कीनो, दोई हाथे, हाथे, हाथे बुआ गया, बुआ गया, धके गया है। हाँ, हाँ। तो उन मिनी कह्यो कि जो नागण ने लेगो है, हाँ, हाँ। जो कोई राजा महाराजा रे घरे है। हाँ भाई। अठे कोई दाव जगह री बा घरे है को नहीं। नहीं। तो बा भी बसी को आगी राजधानी। हाँ भाई। ते फिरता, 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 फिरता। उण राजधानी में जठे नागण रहे ही। आहा। जठे बे पूग गया। हवे। भाई वो कुत्तो है जको थाने को बारे गांव बाहर पाए बैठ गयो। हवे। है, मिनी बा गांव में बड़ी। तो मिनी बा फरणी हरू हुई, अण घर अण घर, अण घर अण घर। हवे। तो फिरती, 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 फिरती ठेठ रावळे पूग गी। तो रावळे री कोनो कोनो। आहा। अन कमरो कमरो चेक करतो करतो आगले कमरे में बड़ी। ओहो। तो उठे बे देखे कमरे रे देखे पर हाथ लागोड़ा देख्या तो मिनी हजमणी। हवे। मिनी देखे अठे कोई बहम है। आहा। ओ वाह भाई, मिनी उठे लारे ओपरी फलांग मारन देखे ऊंची चढ़ी ऊंची। ओहो। ऊंची चढ़ी। हवे। ऊंची चढ़ी जा नागण बैठी एकली। अन जा नागण रे खोळे में बड़ गी। नागण रे खोळे में बड़ी, नागण बोली रे भाई, थूं कुण? के हागे मिनी मूं। हवे। तो के मिनी क्यों? मारे में तो मस्करी होगी। हवे। आ वीटी है, मैं मारे वीटी आ मारे हाथ रे में आ वीटी नकली है। ओहो। मारी वीटी अण गांव में दूती रे, दूती रे कने मारी वीटी है। हवे। मारी वीटी रो तू पतो लगा दे। दे। तो के पतो लगा दे। हवे। तो के पतो लगा, वीटी ला, मन पाछी देणी। हाँ, हाँ। तो आ वीटी मन दो री। बा नागण आपरे वीटी बा नकली ही। हवे। जकी वीटी उण नागण मिनी ने देखाड़ दी। हाँ, हाँ। मिनी मुंडे में झालियो, झालियो फरती, फरती, अण घर, अण घर, अण घर, अण घर फरती रही। ओहो। फरती, फरती घर, घर संभालियो। हाँ। अन गांव रे बाहरले कोठे। हाँ। बा नागण है, भाई बा दूती है। अरे। बा में आप तो परिवार भेळो होयो है। हवे। आप तो परिवार भेळो होयो, कोई बारे गियोड़ो भेळा होया बैठा। हाँ, हाँ। हाँ। बैठा सोरा कोई मिठाई न बीजी न मावा न बीजा जीमे। ओहो। अन बण के राज के हेमा माँ के आज थे कहूँ बणायो के? हाँ। के बेटा बणायो तो कहूँ, मूं तो दूतियो रो ई काम है। हाँ भाई। मैं तो कई रे कई बणा दूं के। ओहो। तो एड़ो कोई बणाओ, एड़ो मने के बणा बणा जिमाओ कोनी के। हाँ भाई। ओ भाई, उण कह्यो के हमार बणा जिमा दो। बा भाई, मिनी आगे उण घरे बैठी, मिनी आगे उण घरे बैठी। अन बा दूती की आपरे बा अंगूठी आगे साडे रे मों मेलोड़ी, कोथळी पे घात। हवे। बा वीटी मिनी देख। हवे। बा वीटी ला परी न आपरे उण थाळ परो मेल। आहा। अन हाथ रे में वीटी पैर ली। हवे। माथे ओसाड़ लगा दियो। ओहो। अन बण हाथ कोई हाथ माथे फेरियो। आहा। ए वीटी, मारे इने मनसाया भोजन बणना चाहिए। हवे। तो मैं जो 32 हाग 33 भोजन बणिया बिने मो। हवे। अन तरह तरह री मिठाई। हाँ, हाँ। अन सरका मरका ही भेळा। हवे। ओ बा वीटी पासी हाथ में काढ़ उण कोथळी में घात साडे मेल। हवे। अन बा तो बाहर निकळ गी। बा बाहर निकली, मिनी बैठी देखी। ओहो। ओ वा भाई, मिनी बण साडे रे मो झटाक उतरी जो बड़ी साडे रे मो। ओहो। साडे में बड़ी है। हवे। अन साडे में बड़ परी ने बा मिनी देखी भाई कोथळी में, कोथळी झाल परो ऊंधो कीनो, वीटी पड़ी बारे। ओहो। बा वीटी जीवणे पगे दबा दी। हवे। अन मुंडे रे मो झालोड़ी वीटी। हाँ। बा वीटी होळे झाल पंजे रे मो कोथळी में घात दीनी। दीनी। ओहो। कोथळी में घात बा वीटी ले। हाँ, हाँ। अन मिनी बा हुई रवोने। हवे। बा रवाने हुई गी उठे सीधी। हवे। फरती फरती गी परी पासी उण नागण कने। हवे। बा नागण कने जान नागण ने वीटी दे दी। हवे। कि आ है आपरी सामग्री। बा वीटी नागण हाथ में घात या आपरो हाथ फेरिया माथे। हवे। हाथ माथे फेरिया ने फटाक नागणी बण गी। नागणी बण पासा हाथ फेरिया ने पासी स्त्री हो गी। गी। रूप धार धरून रळी गई। हाँ, हाँ। अन देखियो मारी असल वीटी आई से। हवे। हुआ भाई, दन दन बठे बा मिनी अन बा नागण बैठा ही रही है। हवे। वाह भाई, शाम री टेम रे में कोई मेहमान आया। अन शाम री टेम में कोई मेहमान आया, जण टेम रे में हमें मेहमान रे वास्ते बा मिठाई बीजी बणावणी, मेहमान रसोई बणावणी। हाँ, हाँ। तो वारे कोई हीदो बादो कोई करे नी, बैठा मेहमान बोलियो रे, तो आज के थोरे कोई धुआं ही को धुकायो नी, रोटी कणो जीमा, बेळो री करो को। हाँ भाई। ते बेळो री थोरे तो कर हाथ धोन तैयार हो, भूख लागी तो हमें जीमा दो। हाँ भाई। ओ बा बेटी ले ना आप देखी भई मेहमान आया ना पे जो जिमा दो ने। हाँ, भोजन तैयार कर दो। भोजन कर दो तैयार। बा हाथ पग धो परा, अन थाळ परो मोड़ माथे ओसाड़ लगा, बींटी पेरी हाथ रे मो। हाँ। अन बा हात वेळा फेरी, बा 14 वेळा फेरी, 21 वेळा फेरी। ओहो। अन ऊंसो ले ओसाड़ मो कहीं नहीं। ओहो। अन कहे रे, मारा 12 गांव गया परा, मारा 12 गांव गया परा। राजा रे तो राणी गी परी, मारे गया परा 12 गांव। हाँ भाई। अन हेंगे कहे रे, हेमा माँ, हेमादूती होयो कहूँ, होयो कहूँ, 12 गांव क्यों गया परा? हाँ भाई। के 12 गांव मारा गया परा, मारा हाथ में आयोड़ा के। हाँ, हाँ। अन बींटी मारे कने ही जकी बींटी मारे मोनो कोई बदला दी के। हाँ भाई। नो कणी कह रे, आयो कोनी कोनी। हाँ भाई। के आयो तो मत आओ। वाई बा यूं करे ही हा। हाँ भाई। अन जण टेम रे मो बा नागण अंधारो दन बदियो, अंधारो पड़ियो है। हाँ भाई। अन बा नागणी ओपरी। हाँ, हाँ। अन मिनी धके धके, नागणी लारे लारे। वा भाई बाजार में ढळी नीची। नीची ढळते ही आप डोकरी रो रूप कर लियो। हाँ। अन मिनी ने ली री खाक में। हाँ। अन बा बूही आवे। हाँ, हाँ। सीधी उण हेमादूती रे फळे धके आई। हाँ, हाँ। फळे धके आन डोकरी रूप रे मो हेलो कीनो। हाँ भाई। के हेमो बारे आव, हेमो बारे आव। अन थारो काम जरूर पड़ गयो। हाँ भाई। हेमो विचार कीनो भाई, काम मारो पड़ियो भाई, वो दूतियो तो काम पड़ता ही रे। हाँ भाई। हेमो के मूं आऊं। ओ वाह भाई, भाई हेमो है जी बारे गी, आपरे घरों बारले पाए गी है। अन बा नागण है जटा देने को हेलो कीनो तो मनुष्य रूप में ही, हाथ फेरते ही नागण होगी। हाँ भाई। नागण होई जो ही बने जको जाते ही रीस आयोड़ी। हाँ भाई। भाई झपट जो हेमो तो खट खोंगा। ओहो। हेमो कह्यो, नागण, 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 नागण तो और कर काम रवो ने। हाँ भाई। ओ बा भाई, उणने कोई बेटा पोता नाटा। हाँ भाई। हेमा रा। हेमादूती रा नाटा बेटा, माँ थारे लावो बेदियो। हाँ भाई। माँ कह्यो रे, बेदियो दे दियो, कणो ही काजी लागे। वो थोड़ी चीज है, बेदिया लाया, वो जान बेदिया हाथ जो बेदिया के भैया थारे माँ जी खत्म हो गया। गया। जहर छिड़की। हाँ भाई। हेमो ने कर दी खत्म। अन बा नागण उठों निकली, वो कुत्तो, बा मिनी। हाँ भाई। अन बा नागण तीनों ही बा स्त्री रूप रवाना हुई जो गया पासा आपरे घरे। हाँ भाई। आपरे घरे पहुंचा। ओहो। अन बस सेठ जान मिली। हाँ भाई। पम्पासर नगरी हाल जाओ, पास थोरक देश में। हाँ भाई। तो कहा, हालो। अब वो अंदर ही वो महल हो। पण नागण है जो निकली बाहर, निकलता ही वो कर दियो आलमेट। हाँ भाई। नडो यार वो ने। हाल तो, हाल तो, हाल तो। अन पम्पासर नगरी आई है। हाँ भाई। अन पहाड़ नदी पे है। हाँ भाई। अन गांव रे पहाड़े जाते आ मारी है जो नगरी है के। हाँ। हम दिए जगह महल माळिया मकान मारा है। हाँ भाई। अन आ नगरी मारी। अरे। जण कह्यो, नागण कह्यो, सीधा उठे हालो, अठे अठे रहो। हाँ भाई। के वो अपने अठे महल बनावण। हाँ भाई। तो नागण आप रात रात रे मोटे महल खड़ो कर दियो। दियो। हमें वो कुत्तो मिनी, हाँ भाई। नागण वो हेठ उठे रहवे। हाँ, हाँ। ए उठे रहवे। हमें बे वो हेठ बूढ़ियो सकनासुक हो गयो। हाँ भाई। उणरो पिताजी। एन बो ही फरतो फरतो नदी रे कोंठे आयो, बो हिनोन करने वास्ते। हवे। तो बण हेठ विचार कीनो भाई, अठे मैं ओ हूँ कदे खास ने आयो, दई आवा नंग राखी कोनी, ओ मकान अठे कठे बणा दियो। हवे। अठीनो बे भाई बे ही है, तीनों ही पाणी लेवण आया। हवे। एन उण भाई बैठे बैठे नागण ने कह्यो। हवे। कि ए हिनोन करे जका मारे पिताजी है। हवे। ए पाणी ले जका मारा भाई है। हाँ। हैं? ए मारा पिताजी, मारा भाई है मोटा। हवे। तो उण नागण कह रे तो आ हालत। हवे। कि पहला हालत तो ही कोनी। अन मने तो 14 साल होया है। हाँ। 12 साल रो देवटो है। हवे। फिर तो पता लाग गया। हवे। एन मैं उन्हें मिलो। हाँ। ओ भाई वो नागण कह्यो भाई आपरे पतिदेव ने। हाँ। तो थे जाओ, बने बुलान लाओ। तो वो सेठ गयो अठे। हवे। बने बुलान लाया अठे। हवे। तो बे बोरे बने मूसा मा ठो मूसा वड़ा भाइयों तीनों ने बुलान लाया, उण पिताजी ने बुलान लाया। हवे। बुलान लाया, बन विचार कीनो रे आज केड़ी हुई? हाँ। वहाँ पे क्या तो कावड़ा आया रा लेवण अठे, ओ मकान कदी होई नहीं, कुण बुलायो आपने? ओ भाई, बने पूछिया मासर बीजा। उण के भाई पाणी भरो ने कौन है? हाँ भाई। थने पाणी अधिकार कण दियो अठे भरणो? अरे। तो के साहब, पाणी तो मैं तो अठे दई ले जाऊँ, मारो तो तीर है, मैं तो पाणी अठे नहीं पीऊँ, कठे पीऊँ? हाँ भाई। हेठ आयो, अन हेठ आयो जो ओडर ने पिताजी आयो जो यान वो आप बेटो ने पगे लाग गयो। वो बेटो पगे लागो अन बा नागण उने घराली ही। हवे। भाई जान उने होरे पगे लागी। ओहो। पगे लागी तो पण हेठ पूछ्यो, भाई थे हो कौन? हवे। पिताजी, ओ हूँ आपरो बेटो हूँ। हवे। बेटे बेटा कतरा आप स्यार हा क्या? तो 14 साल होया बेटो आपरो मूं हागी हूँ। हवे। अन हेठ विचार कीनो रे, थू मारो बेटो। हवे। ओ एड़ो मो महल बणा दियो, आयो अठे कदी। मने मिलियो ही नहीं। हवे। ओ भाई बीजड़ा भाई नाटा सीधा ही गया घर जान आपरी माँ ने मन लुगायो ने हेंगो ने कह्यो। हवे। के भाई आयो, भाई आयो। भाई नट नट हेंग उठे आई। हवे। नट नट हेंग उठे आई, उठे आई, आप माँ मिली, माँ ने मिलियो, पगे लागो, अठीने बा बींदणी बाई ने नागण बाई, भाव सासू रे पगे लागी। हवे। तो बे भाई बीजा बे हेंग आया। हवे। भुजायो आई। अरे। हाँ, बे आन भेळा होया। अन बण नागण ने कह्यो, उणके हमें मारे पिताजी ने बोने रसोई बणान जिमा दो। हवे। तो मैं अदर मो लेगा है। हाँ। अन बार जाजमो ढाली, गादियों ढाली है। ओहो। ये भाई है तीन ही। हवे। भुजायो। अन बार ने हेठोणी मने घराली बाई। अठीने माँ और बाप भेळा। हवे। वाह भाई, वण नागण मो बड़ी बे बटा देणी बा मनसियाधारी नागणी बणा आपरो बटा बरे वो खाणो दोणो बणावते ही थकी तैयारी करते ही। हवे। अन हेंगोरी थाल लगाया। ओहो। हेंग रोटी बाटी जिमिया। हाँ। जीमन बण हेठ बोलियो वो, जको देवटो दियो ननकियो भाई। हवे। वो बोलियो। ओहो। लो भाई, बण दन पे संभा करी मकान रे मो। हाँ। अन थे हेंग मुरसा गाता आया रा। हाँ भाई। सुबह मने हूँ हाप लायो, सपेरो लायो, सुबह मने थे देवटो दियो 12 साल रो। हाँ भाई। पिताजी, आपरे बे रिपिया बकाया थे। जका रिपिया सावो, धन सावो, मने सावो। हाँ भाई। जो थोरे मांगो जो कोई मांग लो। मारे बकायत है जके आपरे वही लावो री। एन एक बकायत रा रिपिया, 1 रिपिया रा लाख रिपिया। हाँ भाई। नागण पूछ्यो, एड़ो कहूँ? तो हाँ। अण वास्ते, रिपियो रे वास्ते मैं देवटो दियो। हवे। तो अब पिताजी बो ही विचार करे, हमें रिपिया मांगो, बेटो आयो, ने रिपिया को करो कहूँ? हाँ। उणके पिताजी थारे जको मन में आशा वे जकी कर दो। हाँ, हाँ। थारे मन ठा है के थारे वही में लिखोड़ा है। हाँ भाई। एन रिपिया रा लाख। हाँ, हाँ। लोरा। हाँ भाई। हाँ भाई, पिताजी रो वो लालसी आदमी हो। माँ कहे, अरे बेटो मिल गयो, मारे कईं नी सहीजे। हाँ भाई। पिताजी कहे, मारे रिपिया सहीजे। आहा। ओ भाई नागण ने कहे, मारे पिताजी रे रिपिया तू ढगलो कर दे, हीरो पन्नो रो। हाँ भाई। ओ भाई, पिताजी बा वही लेने आया है उठे। वही लेने आया पिताजी उठे। हाँ भाई। वही लेने आया उठे पिताजी हमें उण नागण ने कह्यो कि भाई हमें मारे पिताजी रे, तो नागण आपरे मो कमरे रे मो, और माणक, मोती, हीरा, पन्ना, रोकड़िया, रिपिया, मोहरां सब ढिगला कर दिया। हाँ भाई। माणक ने उण नागण ने बात कर दी। हाँ। तो ढिगला कर दिया। ढिगला किया वे भाई हैंग भेळा। हाँ भाई। पिताजी ने कहे, थोरे जको रिपिया साव तो रिपिया लो, हीरा पन्ना, हीरा लो, पन्ना लो, मणक लो, मोती लो, थोरे सही जगह ले लो। ओए। तो पिताजी उठे जान ढिगला देखे रिपिया रा जण टेम रे मो है, पिताजी तो उठे भाई भूल गया। पिताजी जान मेल ने टोके, बेटा, मारे रिपिया आया, हूँ थोरे वास्ते ही खपे हो। के भाई ये कमाई बीजोड़े भाई करे। हवे। एन थू आज मारे कमावड़ी मुंडी मो थू मुंडी खत्म करे हो। जणो मारे कहीज गयो। हवे। अन कह्यो के वो जको मैं मिनी, वो कुत्तो, नाग खरीदियो, गऊओं ने वो 100 रुपयो रो रजको सारियो। हवे। उणो मारो पुन आडो आयो। आहा। ओ नाग खरीद लायो मूं। हवे। ओ नाग एक पताल लोक नगरी रो राजा हो, बाहर भ्रमण करने वास्ते आयो, सफेरे बजाई पूंगी। नाग वो नासने वास्ते आयो, पकड़ लियो ने। हवे। तो उण नाग री तो आ बेटी है, अठे जगत नाग हूँ लायो। हवे। उण नाग री आ बेटी मने ब्याह कियो मारे हूँ। ए हीरा है, पन्ना है, माणक है, मोती है, सब है जगह आ नागण मंछाधारी है। हवे। आ सावे जगो कर सके। ओहो। वो महल बणा दियो रात रात रे मो। हवे। वो महल मिटा दे, बणाए दे। आपरा बींदणी है जगह, आ मंछाधारी नागण है। हवे। भाई उण डोकरे कह्यो कि भाई इने बीजोड़ी बुआरी है, उन्हें कह्यो, भाई नागण है, नी है मन राखजो, हाँ। एन भेळी मिलन रहजो। हाँ। मूं तो भाई बूढ़ो होयो जको थोड़ा थोड़ी परामणो हूँ। हाँ भाई। आपरे घरे गया, हाँ। भळावण दीनी। हाँ भाई। आपरे घरे जा।